जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो हमन आज अब ब्लॉग व्लॉग बनाबो संगवारी हो। आज के ब्लॉग थोड़ा इंटरेस्टिंग रही, आप मन वीडियो में बने रहा एंड तक। नगपाली सरा चाहे चला संगवारी मन के, मन के नहीं संगवारी मन। हाँ, हाँ, देखो ना क्या है हमारे का। नगपाली सरा चाहे भांची के। नावा चप्पल पहन के जा है तुम्हार। है जी? है? हाँ। हाँ। ये देख झउआ है। जय जोहार संगवारी हो, हमन के आज नया ब्लॉग में स्वागत है। हाँ, जय। हमन जात हन कठिन का भेले तरह। एती दू झन मन के चलत हवे रेस्टोरेंट में खाना। का साग हे जी? हाँ? तुम्हार का साग हे? आम चटनी है। आम चटनी है? हाँ, तुम्हार का चटनी हो? पताल चटनी है। पताल चटनी नो है, तुम्हार सूखा आलू है हो। हाँ। तुम्हार का चटनी हो? आलू चटनी है। आलू चटनी है? तुम्हार पताल चटनी हो मास्टर। दीदी। हाय संगवारी हो, हमन आज छट्ठी नेवता जात हन। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। सब्बो झन आहा, कमेंट करके बताहा। हाँ, एक नंबर जात हन आज, सबके सब कर लेंगे। इस मन के सुना संगवारी हो, का का कहत तेला। गोठियावा अब तुच मन। हाँ, गोठियावा। हाँ, गोठियावा न तऊ का है। हम जाथन संगवारी हो आज छट्ठी नेवता। अब ये कलंक मन पीछू में पड़े हे फोटो खींच के, सबके सब। मोर दीदी हो जात हवे एती। हाँ, आज एती देती कलंक मन सब के सब जुमे हवे, इहू मन के वीडियो ही के। चला भांचा, फोटो वोटो खिंचाना है तुमला? हाँ, फोटो वोटो खिंचाना है जी? हाँ। फोटो खिंचाना है। आज सब कोई ना बहुत खुश है और सब कोई सब नवा नवा, नवा नवा, नवा नवा पहिरे है। काल के शर्ट अच्छा दिखत है तुम्हारा, आज के शर्ट अच्छा नहीं लागत मोला। हाँ, पता। मोर ह। अभी वीडियो नहीं दिखे भांचा, बने के बाद दिखथे। गुस्सा करत देखा संगवारी हो, नान गुटे नहीं है मोरे बा। बड़े बड़े आँखी, बड़े बड़े, नान नान नो है। नोनी, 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 नोनी। आप गाय के मुंह तो नहीं निकालना। चल, ये आगे है नहीं भांची। कौन गाँव के है जी? मैं झालपाली के हूँ, मोर नाम मानवी साहू है। अच्छा। ओकरे महूँ इंस्टाग्राम वीडियो बनाथा का दो। फेमस हो संगवारी, वो थोड़ थोड़ करके इंस्टाग्राम चला चला के, चला चला के फेमस होत जात हो आदमी। भाई हो, भाई हो, गा चलन त। हेलो संगवारी हो। हमन आगे हन अब दीदी घर कती। ये दे हमन नोनियो आगे मस्त तैयार होए हवय। ये दे भांची। छट्ठी नेवता हन संगवारी हो, हमर बुआ घर। आज षष्ठी के कार्यक्रम है तो चला। कहाँ हस नोनी रे? नोनी। एती नाचई चला संगवारी मन, एती देखा था। यूट्यूब मन, एती बड़े बड़े सब्सक्राइबर मन एती पेलत हवय हमर छट्ठी वाला घर में। इहू ल बताबो। ए ब्लॉग में ही है, जीजा। इहू आज के ही सबके सब नाची, अभी नाचा जी, नाचा जी, नाचन गा। ये ह मोर सारी है, जेकर बेटी का आज छट्ठी होथे। हाँ। और संगवारी हो मस्त, बहुत ज्यादा एकदम पार्टी है। हाँ। हाँ। महुआ नहीं है? खा सकत हा, आलू बने हे, हाँ। आलू मटर बने हे, हाँ। गोभी बने हे, हाँ। और पताल चटनी बने हे, हाँ। पनीर मटर बने हे। हाँ। कतका जी आज देखा संगवारी बने थी, एक ठा गाना के शूटिंग चले बा, कतका जी भीड़ हो गए। हाँ, मैं छोटे नोनी घला का है। अरे, रोवत, रोवत मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखा रहा मोर भाई, मोर जीजा मन के वीडियो बनात संगवारी हो। अयन बात-बाजी करत संगवारी हो कि जीजा डांस नहीं करा करके। मतलब कैसे टाइप के चला, थोड़ा बता दे कुछ। दे ना, हाथ में बना। पहले देखे ना। ऐसे ऐसे नाचे बर। ठीक है, रात में पहले निकाल देते हैं। ठीक है। कैसे करूँ? स्टार्ट। स्टार्ट। आ जाइए, आ जाइए। ये दे, ये दे। शूटिंग हो गई संगवारी हो, सबके सब उतरत नीचे के तरफ। संगवारी हो चुके हैं फाइनली। अब चलिए सबके सब नीचे के तरफ अपन सब छठियारा घर के कुछ माहौल नीचे के तरफ के। एती बनत हे सब्जी उब्जी, आप मन ला बतात हे सब्जी उब्जी का का बनत तेला। बाकी बन चुके हे एती सामानो मन, एती सलाद बनत हे, एती सलाद कटाई चलत हे फटाफट, अभी काम वाम चलत हे एती के। अब चलथन बाहर के। सब के एती देखा संगवारी हो, पूरा वीडियो शूटिंग में कहाँ कहाँ को किंदरत हे। आज छट्ठी नेवताए हे, लेकिन ना हमन के पूरा वीडियो शूटिंग चलत हे आज छट्ठी घर आए, लेकिन ये मन सब के सब फोटो खिंचाए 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 करत हे पूरा। पता नहीं आज मोर स्टोरेज फुल हो जाही, धन बाँची धन नहीं बाँची, आज मोबाइल के पता नहीं है। लाइक, शेयर, कमेंट जरूर करना। हाँ सर, हाँ सर। एती नाचत हे, एती आगे देखा संगवारी हो मन के कान्हो को। आज हमन छट्ठी आए हैं, लेकिन कुकरी सुकरी नहीं बने है, पनीर बने है। हाँ, हाँ, हाँ। नाचा, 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 गाना चला तुन के लिए मस्त वाला। ए देव, आज संगवारी मन तुझी होती ला, ओ मन तो आऊ अभी के। तोहू नाचा न हो बंदर। बतावा संगवारी मन, बतावा। हाँ। तीनों झन मात्र खड़े रही है इधर। हाँ, हाँ। शूटिंग लोकेशन है यहाँ। तुम्हारा नहीं आना चाहिए, तुम ब्लॉग ले यहीं पर एंड करत हन संगवारी हो, और मिलबो फिर एक नवा ब्लॉग वीडियो के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकर पार्ट 2 वही संगवारी हो।